एह् जिस रस्ते अस चला दे आं ना, अस ते इसी इ'यां पगडंडी बी आखने आं, पर एह् आखा दे, इसी डोगरी च आखदे आड़। एह् दिक्खो जी, एह् प्राचीन शिव मंदिर ऐ, इत्थै जल ढला दियां ते एह् मंदर, इत्थै शैल रौनक लगदी ऐ, सारा ग्रांऽ इद्धर गै आइयै शिव जी दी पूजा करदा ऐ। एह् माता रानी दा मंदर बी इस्सै मंदर च ऐ। एह् देवी दी मूर्ति ऐ। डोगरी आंदी? डोगरी ते आंदी निं। एह् केह् होई गेआ? तुगी डोगरी निं आंदी? कनेहा डोगरा तू? इद्धर आ। अच्छा, अपना नांऽ समझ आंदी? हां। हैं? समझ आई जंदी ना? केह् नांऽ? सोहम। अच्छा, केह्ड़े स्कूल पढ़ना? Army public. अच्छा, कुद्धर ऐ आर्मी पब्लिक स्कूल? नरगोटा। नरगोटा। आंदी नी डोगरी? एह् डोगरे आखदे नरगोटा, इ'यां सारे आखदे नगरोटा। नेईं, एह् मिक्स ऐ ना। मिक्स बोलदा ऐ। अच्छा, अच्छा, केह्ड़ी क्लास च पढ़ना? थर्ड। अच्छा, बड्डे होइयै केह् बनना? आर्मी। आर्मी च केह् जाना? अच्छा, आर्मी च जाइयै केह् करना? हैं? आर्मी च लोक की जंदे? मम्मी ने आखेआ आर्मी च जाओ ते आर्मी च चली जाना। अच्छा, हून ना जाइयै पुच्छेआं और सोचेआं, मैडम गी पुच्छेआं कि आर्मी आह्ले केह् करदे। ठीक ऐ, चलो। दस, केह् नांऽ तेरा? आरूही। आरूही। अच्छा, तू केह्ड़े स्कूल पढ़नी ऐ? इन्ने ठंडे हत्थ? Army public school. कपड़े धोआ दी ही केह्? इन्ने ठंडे हत्थ की ऐ? अंदर बड़ी रौंह्दी। अच्छा, अच्छा। केह्ड़ी क्लास च पढ़नी? थर्ड। थर्ड च? अच्छा, ते बनना केह् ऐ बड्डे होइयै? टीचर। की? टीचर की बनना? बच्चे पढ़ाना। अच्छा, टीचर अच्छी लगदी? हां। सारे कोल प्यारी टीचर केह्ड़ी ऐ? हां? अच्छा, इक टीचर जेह्ड़ी बनदी ऐ, ओह् की अच्छी लगदी लोकें गी, सारें गी, बच्चें गी की अच्छी लगदी? ओह्दे च केह् होना चाहिदा जेह्ड़ा एह् टीचर बड़ी शैल ऐ? तुसें लगदी कोई टीचर प्यारी? केह्ड़ी? प्रियंका मैम। प्रियंका मैम, ओह् की शैल लगदी? वो अच्छे से पढ़ाती। अच्छे से पढ़ाती है। अच्छा, ते ओह् मारदी बी है कुसै बेल्लै, जिसलै बच्चे गलती करन? जब गलती करते हैं तभी मारते हैं। तुझे पड़ी कभी? सच्ची सच्ची बताना। नहीं पड़ी। एह् देश दा भविक्ख किन्ना शैल लब्भा दा ना, प्यारे प्यारे बच्चे। दिक्खो, इन्ना बोझ इ'नें इस उम्र च गै चुक्की लेदा। इन्ने बड्डे बड्डे बस्ते चुक्के दे, बेचारे हैरान होआ दे। इक गाना सनाई ओड़ो, प्यारा जेहा गाना सनाई ओड़ो। सनाओ जी। गाना। कोई बी गाना जेह्ड़ा सारें गी आंदा होए। हां जी। प्रेयर आती है? आती है ना? बोलो ना। बोल। नहीं आंदा। आपको आती है। ब्लू। बता देना, उसको बता दो, बता दो। इसको आता है, इसको आता है, इसको आता है। आगे सुनाओ। आगे आ जा। बताओ। कोई नहीं, बता। सुना। जोर से सुना। इधर मुंह करके बता। सुना दे। Twinkle, little star, how I wonder what you are, so high like a diamond in the sky. Very good. इसको भी आता है कुछ, इसको भी आता है। इसको भी आता है ना, इसको भजन आते हैं बहुत। इसको भजन आते हैं? आरती आती है ऐसी। अच्छा, क्या आता है? बहुत कुछ आता है। कुछ भी सुना दे। कुछ भी बता दे। क्या? क्या? जो भी आता है। जो भी। हाँ। सोचने दो एक मिनट। सोच ले, सोच ले। देशभक्ति बता दे। बेटा, 10वीं का पेपर नहीं देना, सोच। बता रहा हूँ। बता दे। बता देता हूँ। जन गण मन। हाँ, बता। फिर हमें ऐसे खड़े होना पड़ेगा ना, कुछ और गा। वही बता देता हूँ। चल, चल गा, चल गा। जन गण मन अधिनायक जय हे, भारत भाग्य विधाता, पंजाब सिंध गुजरात मराठा, द्राविड़ उत्कल बंगा, विंध्य हिमाचल यमुना गंगा, उच्छल जलधि तिरंगा। तव शुभ नामे जागे, तव शुभ आशीष मांगे, गाहे तव शुभ जय गाथा। जन गण मंगल नायक जय हे, भारत भाग्य विधाता। जय हे, जय हे, जय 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 हे। भारत माता की जय। अच्छा बच्चे, जदों भी गांदे ना, पॉकेट च हत्थ नहीं पांदे, ठीक है? सिद्धे हत्थ नहीं करते ना। बाजी, मिगी सनाओ, एह् ग्रां कनेहा लगदा तुसें? असें अच्छा लगदा ऐ। पैह्ले अच्छा लगदा हा, हून? सच्चे सच्चे दस्सेओ। सच्चे सच्चे। अच्छा गै। हून बी अच्छा गै। हैं? हून बी अच्छा गै। हून लोक, पैह्ले लोक ज्यादा प्यार करदे हे जां हून? हून बी करदे न, पैह्ले ते चलो ज्यादा करदे हे, बो हून थोह्ड़ा गै घट्ट घट्ट करदे। घट्ट घट्ट करदे। ओह् की? ओह् की? हून घट्ट घट्ट की करदे? मां जी ने सच्च बोलेआ भाई। मां जी घट्ट करदियां होंगियां, बाकी जेह्ड़ा घट्ट करा दा, उस घट्ट करना। हून अग्गें पोआ जेह्ड़ा ते ओह् हून अग्गें थ्होंदा नेईं ते कुतै जान निं होंदा। अच्छा जी। एह् गल्ल। घर कोई औंदा निं प्यार ते घर कोई औंदा निं। केह् करना फ्ही, इ'यै गल्ल आखनी भाई, हून घट्ट गै। अच्छा, अच्छा, चलो ठीक ऐ। पैह्ले, हून बुरा लगदा जि'यां पैह्ले जित्थै मर्जी कुसै दे घर बड़ी जाना? आहो। हैं? हून निं जंदे। हून निं ऐ अज्जकल, ओह् अज्जकल, हां, अज्जकल सिस्टम ठीक ऐ। ओह् सिस्टम चेंज। पैह्ले ते चलो। दरअसल गल्ल पता केह् होई गेदी, अज्जकल सारे अपने अपने बिजी होई गेदे, है ना? बिल्कुल। कुड़ियां बी पढ़दियां, मुड़े बी पढ़दे, ते नूंहां बी जॉब करदियां। इत्थै कुसै दी नूंह् जॉब करदी ऐ? कुसै दी लाड़ी करदी जॉब? राजेश दी भाभी। अच्छा, करदी ऐ? अच्छा, केह् करदियां ओह्? पुलिस च। ओह्, वेरी गुड। फिर ते सारे डरदे होने। अच्छा, अच्छा। आखदियां न, "डर जा, साढ़ी नूंह् ऐ।" तुसें डराई उ'न्नै मरोना। सस्से कोला सारे डरदे, भाएं कोई नूंह् पुलिस होए ते भाएं जो मर्जी होए। एह् इज्जत ऐ कि चलो, अच्छी गल्ल ऐ अगर अपने पैरें उप्पर खड़ियां हो ते। एह् सारे लोकें आस्तै सबक होना चाहिदा ऐ, है ना? मां जी, तुस सनाओ। हां जी। तुस बी इस ग्रां दियां ओ, है ना? ते एह् जेह्ड़ियां स्हेलियां भैनियां, इं'दे कन्नै ते उ'आं गै प्यार होना, है ना? एह् जेह्ड़ी बाकी चाहे बदली गेदे होने, जेह्ड़ी स्हेलियां भैनां, एह् ते उन्ना गै प्यार ऐ। इन्नी प्यार ऐ। उन्ना गै। ते इक दूए दे घर जंदियां ओ? हां, जंदियां। दुख सुख फोलदियां ओ? हां। केह्? अ'ऊं बड़ा फरोलनी इं'दे कन्नै। चलो, अच्छी गल्ल ऐ। अपना साथ सारें गी प्यारा होंदा। ते इत्थै सत्संग बगैरा होंदे मंदर शंदर, है ना? चलो, ठीक ऐ। इक साल होई गेआ नेईं होआ। अच्छा, में इक गल्ल होर अस दिक्खी में कि लोक ना आखदे कि जिसलै कुड़ियें गी हिस्सा निं देना चाहिदा, नेईं लैना चाहिदा अपने पेके कोला। तुस केह् समझदे ओ, लैना चाहिदा कि नेईं लैना चाहिदा? मां जी, पैह्लें तुस दस्सो। नेईं लैना, अस नेईं लैंदे हिस्से ते उ'आं कुड़ियां अजकल आखदियां असें लैना। अच्छा, लैना। हां। ते फ्ही दाज जरूरी ऐ? हैं? दाज लेइयै पैह्लें गै चली दियां होंदियां न, एह् अफसर बाद च आंदी। नेईं, तुस एह् दस्सो कि इ'नें हिस्सा लैना चाहिदा कुड़ियें गी अपना? क्योंकि साढ़ी सरकार ने हून आखे दा ना कि बेटियें दा बी अपने जेह्ड़ी खानदान ऐ, ओह्दे च हिस्सा होग। जिन्नी देर तक, समझो, कुसै दा अगर प्रापर्टी ऐ ना, अगर भ्राऽ लैंदे ने, उं'दी इक भैन ऐ, ते जिन्नी देर तक ओह् साइन निं करदी, ते भ्राऽ बी निं लेई सकदे। सारें गी इक्वल हिस्सा मिलदा। ओह् चीज सरकार ने ठीक कीती ऐ, तुसें केह् लगदा? हां, ठीक ऐ। ठीक ऐ, कुड़ियें गी देना चाहिदा। हां, देना चाहिदा। ते अगर में एह् बी दिक्खेआ कुसै ग्रां च जाइयै कि ओह् आखदे कि जी कुड़ी जिसलै लेई जंदी ऐ ते फिर ओह् रिश्ता पैसे दा गै रौंह्दा। ओह् उ'नें अपने, हैं? प्यार घटी जंदा। अपने घर राजी न। हां। उ'नें कोई लालच नेईं होंदा ऐ अपनी मर्जी कन्नै। जी, जी। ते नेईं ना इ'यां ते अपनी मर्जी ने देई सकदा, इ'यां कोई आखै जबरदस्ती। जबरदस्ती थोड़ी, जबरदस्ती बी लेई कुड़ियां लैंदियां बी निं हैन वैसे। हां, ते कुड़ियां लैंदियां बी निं हैन। तुस केह् समझदे ओ कि लैना चाहिदा? नेईं? ना, अपने घर जेह्ड़ा ऐ ते उ'ऐ ठीक ऐ। जिन्ना ऐ, इतना ही ठीक ऐ। पेकियें दा हिस्सा लेइयै केह् करना? एक्चुअली एह् होंदा कि जिसलै, मतलब, कोई कुसै दी बड़ी ज्यादा प्रॉपर्टी ऐ, है ना, ते कुड़ी डिपेंडेंट ऐ, ओह्दे कोल नेईं ऐ, ते ओह् उसी, है ना? क्योंकि अज्ज, अग्गें जेह्ड़े भ्राऽ होंदे हे ना, ओह् सारी उम्र निभांदे हे, है ना? स्हेई गल्ल ऐ, ते स्हेई गल्ल ऐ। अजकल ओह् सिस्टम नेईं ऐ। नेईं, नेईं, बड़ा फर्क पेई गेआ। हां, ते ओह् शायद सरकार ने एह् चीज फील कीती, साढ़ी गवर्नमेंट ने एह् चीज फील कीती कि लड़कियां डिपेंडेंट रौंह्दियां, क्योंकि अग्गें मिले ना मिले, ओह् अलग गल्ल ऐ। ते फिर ओह् जेह्ड़ी कुड़ी ऐ, ओह् डिपेंडेंट निं र'वै। पर में एह् तुसें आखगी, हिस्से ते रेह् साइड उप्पर, कुड़ियें गी पढ़ाओ जरूर, है ना? अगर ओह् अपनी नौकरी करी लैंदी ऐ ते ओह् कुसै उप्पर बी डिपेंडेंट निं ऐ, फिर ओह्दी मर्जी ऐ, ओह् जो मर्जी करे, है ना? इ'यां अगर कुड़ी डिपेंडेंट ऐ ते ओह् सारे पास्सै दिखदी ऐ, ओह् पेके आह्ले पास्सै बी दिखदी, सौह्रे आह्ले पास्सै बी दिखदी, सारें दी गल्लां बी सुनदी ऐ। ते जे ओह् पढ़ी लिखी ऐ ते ओह् बड़ी खुश ऐ, ते उ'न्नै अपना आप संभाली लैंदी ऐ, अपनी फैमिली संभाली लैंदी ऐ, अपने बच्चें गी अपनी मर्जी कन्नै पढ़ाई सकदी ऐ। तुस आपे दिक्खो, तुस घर च किन्ना कम्म करदियां ओ सारियां। करदियां ओ ना, पर जेह्ड़ी है तुस सारियां डिपैंडेंट ओ, है ना? तुस कमाई निं सकदियां ओ। ते तुसें कुसै बेल्लै फील होंदा होगा कि अगर साढ़ा अपना होंदा, अस इत्थै खर्ची सकदे हे। दिक्खो, औरतां जेह्ड़ियां होंदियां ना, उ'नें कोह्दे उप्पर खर्चना? बच्चें उप्पर, घर उप्पर। बड़ी हद्द कुसै बेल्लै दो सूट लेई ले, है ना? होर केह् करना औरत ने ज्यादा लेइयै? ते तरीका एह् होंदा कि अपने पैरें उप्पर अपनी कुड़ियें गी खड़े करो, ताकि ओह् अपनी मर्जी कन्नै जो चाह्न ओह् करी सकन। अग्गूं उं'दी मर्जी ऐ, नौकरी करन जां ना करन। ते अजकल ते स्किल बी सखानी बड़ी जरूरी ऐ। जि'यां कुसै गी बड़े डिप्लोमास चले दे ऐ, जि'यां फूड क्राफ्ट दा, में रस्ते च बमिहाल जा दी ही, उत्थै दिक्खेआ में रस्ते च फूड क्राफ्ट दा इंस्टीट्यूट ऐ, आईआईटी खु'ल्ले दे ऐ। अजकल कुड़ियां केह् निं करी सकदियां? इवन केई ग्राएं दी लेडी, इक में नाम पढ़ेआ हा कुसै दा, सीमा, ओह् चलांदी ऐ, आटो रिक्शा चलांदी ऐ, नगरोटे दी ऐ ओह्, है ना? ओह् आटो रिक्शा चलांदी ऐ, ते ओह् बी इक किस्म दी सारें आस्तै एग्जाम्पल ऐ कि दिक्खो, लड़कियां बी कमाई करी सकदियां। ते कुसै बेल्लै बी मजबूरी पेई सकदी ऐ, लाइफ ऐ, अप्स एंड डाउन्स आने ऐ, अच्छा बी होना ते बुरा बी होना, है ना? अस एह् ते निं आखी सकदे कि अस बड़े अगर अमीर आं ते कुड़ी अगर जित्थै जाग ते अग्गें ओह्दे कन्नै कोई कुछ ऐसा निं होई सकदा, कुछ बी होई सकदा ऐ, है ना? ओह् ते है, किस्मत अपनी। किस्मत अपनी अपनी। इस करियै कुड़ियें गी सैल्फ डिपैंडेंट बनाओ, कुड़ियां होन चाहे मुड़े होन, बच्चे गी सैल्फ डिपैंडेंट बनाओ। मर्जी ऐ, मां बाप छोड़ियै जान ते लाओ, नेईं देन ते कोई ऐसी गल्ल निं होए, है ना? पैसे पिच्छे इक दूए कन्नै प्यार निं रोए। प्यार ते फैमिली च होना चाहिदा, इक दूए दी सांझ होनी चाहिदी, वैल्यूज होनी चाहिदियां। प्यार ते होना चाहिदा, अजकल है निं। अजकल बड़ी गल्लां ऐसियां जेह्ड़ियां, मतलब, कुछ बच्चे भटकी बी गेदे न। हां, भटकी गेदे, है ना? भटकी गेदे। ते ओह् जेह्ड़े भटकी गेदे न, ते घर ते अपना घर आ, बापस ते उ'नें घर गै आना। घर गै आना। थोह्ड़ी देर भटकी लैनगे, फिर उ'नेंगी जेह्ड़े संस्कार असें दित्ते दे ऐ, ओह् उं'दे कोल गै न। ते ओह् बापस आना। तां ही में आखनी आं कि जिसलै तुस बच्चे गी एजुकेशन दिंदे ओ ना, उ'नेंगी कन्नै संस्कार बी देओ अच्छे, है ना? अगर ओह् जेह्ड़े संस्कार देगे ओ ना, एह् ओह्दे आस्तै निं, थुआढ़े आस्तै बी फायदा ऐ, क्योंकि बच्चा वैल्यूज दी कदर करग। अगर उसी बाकियें दी इज्जत करनी आंदी ऐ ना, ते ओह् थुआढ़ी बी इज्जत करग। ते पर एह्दा एह् बी मतलब निं ऐ कि उसी एह् बी निं सखाना कि अपना हक्क कि'यां लैना, हक्क बी लैना सखाना चाहिदा बच्चे गी। ओह् पढ़ियै बच्चे सिक्खी लैंदे, है ना? तो बड़ा अच्छा लग्गा दा तुं'दे कन्नै गल्लबात करियै। अच्छा, होर कोह्दे कन्नै गल्ल करचै हून? बेटे, आप सुनाओ, थुआढ़ा केह् नांऽ ऐ? मेरा निशा। तुस केह् करदियां ओ? House wife. House wife ओ? ते बच्चे? बच्चे, इक्को बेटी ऐ, छोटी। छोटी ऐ, ओह् स्कूल जंदी ऐ? हां जी। केह्ड़ी? नर्सरी क्लास में है। नर्सरी च पढ़दी ऐ? अच्छा, अच्छा। ते तुस केह् चाह्गियां ओ? तुस बी चाह्गियां ओ कि कुड़ी गी पढ़ना चाहिदा? हां जी। अच्छा, तुस सनाओ, कुड़ियें गी दाज देना चाहिदा? नेईं। थप्पड़। की? नेईं देना चाहिदा। नेईं देना चाहिदा। ते फिर केह्, में तुसें इक गल्ल सनां, तुस मेरे कन्नै अगर सैह्मत ओ ते हां आखेओ, नेईं हो ते मिगी दस्सेओ की नेईं हो, ठीक ऐ? दिक्खो, कुड़ियें गी दाज लोक की दिंदे हे? पैह्लें मिगी एह् दस्सो, दाज पैह्ले जमाने च की चलेआ हा? राजे महाराजे कोल बड़ा होंदा हा, है ना? ते ओह् ते दिंदे दिंदे हे। ते गरीब लोक केह् सोचदे हे, कुड़ी बेचारी डिपैंडेंट ऐ, इसी किश देई ओड़ो। ते तुसें मां जी पता होग, हून बी इत्थै ग्रां च होंदा होना, जिसलै बेदी होंदी ऐ ते कौलियां दिंदे नी, ओह्दा मतलब केह् होंदा? ओह् मतलब इक किस्म दा दाज कट्ठा करदे हे कि चलो, जिसलै कुड़ी अग्गें जा दी ऐ, उसी भांडे मिली जान थोह्ड़े हारे। हून जेह्ड़ा साढ़े च इक रवाज होंदा कि जिसलै कुड़ी जंदी ना, पिच्छे ओह् दिंदे, केह् आखदे उसी, भाजी दिंदे उसी। उसी केह् आखदे, सस्स रुट्ट पाइयै दिंदे। फिर इक केह् होंदा ऐ, कले दिंदे। इक मां जी ओह् बी होंदा ना, गुलड़ा, गुलड़ा बी दिंदे। ओह् की दिंदे पता? बरातां जंदियां ही दूर दूर, ते कुड़ी ने रस्ते च भुक्ख लग्गे ते कलीरे पांदे नी, कलीरे कैह्ली पांदे हे? ओह् जेह्ड़े उ'नां ने पाए दे होंदे हे, ओह् ठूठियां पाई दियां होंदियां ही, भुक्ख लग्गे ते खाई लै। ओह् अज्जकल आह्ली कुड़ियें दा स्हाब थोह्ड़ी हा कि भई भुक्ख लग्गी दी, गड्डी रोको। अग्गें ओह् स्हाब है निं हा ते कुड़ी बोली निं ही सकदी, जेह्ड़े बड्डे झुंड कड्ढे दे होंदे हे ते जिसलै भुक्खे लग्गे ते बेचारी कड्ढियै खाई लै। हून बी तुस दिखगे ओ कि मखाने लग्गे दे होंदे ओह्दे कन्नै। मखाने जेह्ड़े होंदे ना, अगर ओह्दी फूड साइंस दिखचै ना, ते ओह् ओह्दे च बड़े प्रोटीन्स होंदे, बड़े मिनरल्स, न्यूट्रिशियस होंदे ओह्, कैल्शियम होंदा ओह्दे च। रस्ते च भुक्ख लग्गे, मखाने तोड़ियै खाई लै। पैह्लें ते कन्नै डोलियें च जंदे हे ते अजकल गड्डियें च जा दे, इन्ना टाइम कुत्थै? बिल्कुल। उत्थै जाइयै कुड़ी गी अगर भुक्ख लग्गे, अच्छा, जेह्ड़ा गुल्लड़ा होंदा हा, गुल्लड़े च केह् होंदा पता? किन्ना ड्राई फ्रूट होंदा ओह्दे च। खाई लैओ अपने मजे कन्नै, अपने घर दी चीज। ते जेह्ड़े भांडे कट्ठे करियै देने, कि कुड़ियां डिपैंडेंट होंदियां ही। ते अजकल केह् स्हाब ऐ, पढ़ी लिखी कुड़ी ऐ, अगर उसी रस्ते च भुक्ख बी लग्गेगी ते उन्नै गड्डी रुकाइयै बी खाई लैना, है ना? ते पर असें अपने रवाज संभालियै रक्खे दे कि एह् चीज असें रक्खनी ऐ। ते एह् हून जेह्ड़े जेह्ड़े साढ़े ध्यार होंदे ऐ, किश गल्लां ऐसियां होंदियां जेह्ड़ियां पेके करदे ऐ, है नी? तुस दस्सो हां, मिगी सनाओ भला, केह् केह् करदे पेके ब्याहें च? जिसलै थुआढ़े कुड़ी जां मुड़े दा ब्याह् होंदा, पेके दा केह् रोल होंदा? साढ़े पैह्ले दिन सांत होंदी। हां जी। हां। सनाओ तुस सारा सानूं। पैह्ले दिन जे लड़की ऐ तां लड़की पैह्ले दिन सांत ऐ, बरात नेईं साढ़े। अच्छा, सांत च नानके दा केह् रोल होंदा? नानके मामा औंदे न। हां। ते उ'नें बारे भरने। हां। बारे भरने, जो जुड़ेआ दिंदे। हां, एह् केह् केह् दिंदे? चूड़ा, एह् नत्थ ऐ। हां, एह् देवी देवते। हां, होर? हां, ओह् सूट। हां। हां जी। मामे दा इ'यै। होंदा नी? हां जी, हां। सालू बी होंदा। ओह् की होंदा हा, पता तुसें? एह् निं पता। ओह् तां होंदा हा कि जेह्ड़े कुड़ी ऐ ना, जिस घर दी ओह् कुड़ी ऐ, ओह् लिंक र'वै पेकें कन्नै। भ्राएं गी पता होए कि असें भैन दे सारी उम्र निभानी ऐ। कुड़ी देने दा मतलब एह् निं ऐ कि रिश्ता खत्म होई जा। जिसलै कुड़ी पराने जमाने दी जेह्ड़ी पूरी होंदी ऐ ना, ओह् डैथ होई जंदी ऐ, ते ओह् जेह्ड़ा कफन बी, जेह्ड़ा लास्ट राइट उप्पर जेह्ड़ा ओह् दिंदे न, कपड़ा दिंदे न, ओह् बी पेके दिंदे। ओह् की दिंदे? ताकि मरदे दम तक पेकें दा साथ र'वै, है ना? एह्दा मतलब एह् हा। ते अजकल जेह्ड़ा सिस्टम ऐ, थोह्ड़े अलग होई गेदे। अग्गें मामे आंदे हे, मतलब कि मामे दा इक इंपार्टेंट रोल समझेआ जंदा, इक खास म्हत्तव समझेआ जंदा कि मामे ने कपड़े देने, मामा चूड़ा पाएगा निं ते कुड़ी ब्होई निं सकदी। नेईं ब्होई सकदी। ओह्दा मतलब एह् ऐ कि तुसें अगर कुड़ी ब्याही ओड़ी ऐ ते एह्दा एह् मतलब निं ऐ कि तुं'दा रिश्ता ओह्दे कन्नै खत्म होई गेआ। नेईं, नेईं। तुं'दा रिश्ता सारी उम्र दा जुड़े दा अजें बी। एह् मतलब हा ओह्दा। हां जी, ओह् ते जुड़े दा गै। ते अजकल लोकें उं'दे गलत सिस्टम बनाई ओड़े दे, मामे ने एह् निं दित्ता, मामे ने ओह् निं दित्ता। हां, गल्ल स्हेई ऐ। अग्गें कुड़ियें दा हिस्सा बी निं हा मिलदे, नेईं हे है ना? मिलदे, पैह्लें केह्ड़ी कुड़ी हिस्सा मंगा दी ही अपनी जां केह्ड़ियां दिंदियां ही? कोई निं। ओह् पेकें दा इक किस्म दा फर्ज बनाए दा होंदा हा। जि'यां कोई दिन ध्यार होए ते कुड़ी गी देना पैह्लें, कुड़ी दा कड्ढना, है ना? जिन्नी देर तक आखदे, जिन्ना कुड़ियें गी देओ, उन्नी बरकत होंदी। ते जे तुस कुड़ियें गी नेईं देओ, ते केह् होंदा? कुड़ी बेचारी आस रौंह्दी ही, "मेरे पेकें कोई निं आया, मेरा रिश्ता ते निं खत्म होई गेआ कुतै।" अजकल है कुसै कुड़ी गी परवाह? अपनियां नौकरियां करदियां, बन्न-सबन्नियां चीजां आपूं लेई लैंदियां। आपूं लेई लै। अजकल कुड़ियां पढ़ियां लिखियां ना जेह्ड़ियां, ओह् लैंदियां निं हैन कोई चीज। बिल्कुल। आखदियां, "मां प्यो ने सानूं पढ़ाया लखाया, एड्डे खलाया पलाया, सब कुछ निक्के इत्थै तक पजाया असेंगी। असें कोई जरूरत निं दाज दी, प्यो कोला, असें मां कोला कोई चीज निं लेनी ऐ।" दिक्खो। हां। ओह् हून एह् होई गेदा कि कुड़ियें गी पता लग्गी गेदा जां पेरेंट्स बी लिंक नेईं तोड़दे, है ना? अस लोग अपने बच्चें गी अगर पढ़ाने लिखाने आं जां जिन्ना वैल्यू अस मुड़े गी दिन्ने आं, उन्नी गै अस कुड़ी गी गै दिन्ने आं। ते इस करियै ओह्दा कारण, ओह्दा केह् वजह होई जंदी कि कुड़ी साढ़े कन्नै उन्नी गै अटैच्ड होंदी जिन्ना मुड़ा होंदा। ते ओह् रिश्ते टुटदे निं हैन। एह् चीज याद रक्खेओ, जे तुसें कोई कुड़ी ब्याह्ंदे ओ ते ओह्दे कन्नै रिश्ता कदें बी निं टुटदा। ते एह् सानूं पराने लोकें समझाया कि ब्होइयै कुड़ी खत्म निं होई जंदा सिस्टम। कन्यादान दा मतलब सिर्फ एह् निं होंदा कि तुसें कन्या दित्ती ते तुस भुल्ली जाओ। एह् जोड़ने आस्तै पराने लोकें सानूं एह् सिस्टम दित्ते हे कि तुस इस परिवार कन्नै जुड़े रैह्ना। जुड़े रैह्ना। तुसें हर जित्थै कोई शुभ कम्म होंदा, दोतरे गी बठाओ, जवाई गी बठाओ। ओह्दा मतलब बी एह् होंदा हा कि एह् थुआढ़े घर दा मैंबर ऐ। ते अजकल पढ़ी लिखी कुड़ियां, उ'नेंगी पता ऐ, ते ओह् इ'यां गै मां प्यो कन्नै प्यार करदियां जि'यां मुड़े करदे न, है ना? मुड़े कोला ज्यादा करदियां, एह् गल्ल तुं'दी स्हेई ऐ। ज्यादा करदियां। ते असें बी मतलब कि मुड़े कशा ज्यादा कुड़ियें कन्नै गै होंदा। मतलब कि सारी मावें गी मुड़े कशा ज्यादा कुड़ियें कन्नै होंदा। कुड़ियां, चलो, मुड़े कन्नै ही प्यार गै होंदा। दोनें कन्नै होंदा ऐ। असें एह् बी निं करना कि मुड़े कन्नै ज्यादा, कुड़ियें कन्नै घट्ट जां कुड़ियें कन्नै बद्ध, एह् निं करना। इक्कै जेहा करना। साढ़े दोए बच्चे ऐ, मुड़ा बी साढ़ा, कुड़ी बी साढ़ी। इक्कै जेह् बच्चे, बच्चे जिसलै पालो तां कोई बराबर। मां एह् गल्ल थोह्ड़ी करी सकदी, में इक फुल्का इक गी देआं, दूसरे मुड़े गी अद्धा देआं, ओह् निं करी सकदी। जेह्ड़ियां होंदियां, ओह् बी कुड़ियां गै होंदियां। ओह् समझने दी गल्ल ऐ ना, जेह्ड़ियां नूंहां आइयां ना, ओह् बी धियां गै होंदियां। तां गै चलदा संसार। ओह् फिर धियां बी तां गै मां समझन गियां ना, जे तुस उसी धी समझगे। हां, होर केह्। जे तुस सारी उम्र ओह् आखदे रौह्गे कि पराए घरू दी आई दी, उ'न्नै पराए बनियै गै रौह्ना, है नी? एह् ना, प्यार देओ ते प्यार लो, इज्जत देओ ते इज्जत। इद्धर आखगे पराए घरू आई दे, उद्धर आखगे पराया धन। फिर घर केह्ड़ा? घर केह्ड़ा? घर केह्ड़ा कुड़ी? केह्ड़ा? इस करियै ओह् बेचारे कुत्थां सनाने ही ना आए दे। में सनाने ही ना इस्सै करियै आई कि तुस, मतलब, थोह्ड़ा जेहा ना अपने सुभाऽ च चेंज करो। जिसलै कुसै दे घर कुड़ी आए ना, ओह्दा welcome करो, है ना, उसी खुशियें कन्नै पालो, एह् बरकतां होंदियां, है ना। ते एह् कुसै आखदे ना जे, साढ़े बजुर्ग आखदे होंदे हे कि जिसलै थुआढ़े घर कुड़ी होए ना इक, ते समझो कुसै ने तुहानू कर्ज उतरेआ। जिसलै दो होई जान, तुस बड़े किस्मत आह्ले ओ, कुसै उप्पर कर्ज चढ़ाइयै जा दे ओ। कुड़ी दे निं एहसान होंदी कोई, ते फ्ही बी दिंदे निं लोक। ते एह् दान निं होंदा कुड़ी दा, एह् बेसिकली गोत्र चेंज होंदा ऐ। इक गोत्र चा दूए गोत्र च चली जाना। ते परिवार कुड़ी दे दोनों ने, मां बाप बी इ'यां गै होंदे ते सस्स सौह्रे बी होंदे। एह् निं होंदा कि सस्स सौह्रे आइयै मां प्यो छुट्टी जान जां मां प्यो कोल रेहियै ते छुट्टी जान। हून अजकल इक होर सिस्टम चले दा तलाक दा, है ना? बड्डे बड्डे शैह्रें च एह् गल्लां बड़ियां ऐ। ते जेह्ड़े निक्के शैह्र जां ग्रांऽ ने ना, उद्धर एह् चीजां निं हैन। ते तुस मिगी फर्क दस्सी सकदे ओ कि की इत्थै ग्राएं च घट्ट ने? थुआढ़े बी इत्थै घट्ट होने ऐ ना? अजें इद्धर निं ऐ, ग्राएं च निं ऐ। ओही ना, भगवान दस्से बी निं। हां। पर मिगी दस्सो कि एह् रीजन की, तुं'दी समझ कन्नै एह् केह् ऐ कि तलाक की होंदे ऐ? हून जेह्ड़ियां तलाक लैंदियां ते जरूरतां पूरियां घरा आह्ले नेईं खान, अपने घरै दियां नेईं सुलझी सकदियां होङन आपूं बिच्चें ते इस्सै बजह ते एह्दा तुस केह् समझदे ओ, ज्यादा जिम्मेवारी कोह्दी होंदी? केह् ऐसी वजह होंदी? तुं'दी समझ कन्नै, रीजन्स ते 100 होई सकदे ऐ, तुं'दी समझ कन्नै एह् जेह्ड़ा तलाक दा सिस्टम चले दा, एह् अच्छा ऐ जां बुरा? बुरा ऐ, घर बर्बाद होई जंदे ते। ते पर इक चीज ऐ ना, कुछ रीजन्स ऐसे होंदे, जि'यां कोई लड़कियां बी मजबूर होई जंदियां, लड़के बी मजबूर होई जंदे, है ना? होंदे न केईं, हां। ओह् चीज अलग ऐ, निं ऐ? जि'यां अजकल एह् होंदा कि जि'यां फॉरेन ऐ कोई, तु'न्नै दो ब्याह् कीते दे न, ते फिर ते तलाक होना होना ऐ, है ना? ते एह् साढ़ी गौरमेंट ने एह् सिस्टम तां बी रक्खे दा कि अगर कोई ऐसी मजबूरी होई जाए, अगर कोई ऐसी प्रॉब्लम आई जाए जित्थै तुस नेईं निभाई सकदे, ते तुस डिवोर्स लेई सकदे ओ जां तलाक लेई सकदे ओ। लेकिन अगर एह् ऐ कि थुआढ़ी कोई छोटी-छोटी गल्लां निं पूरियां होई दियां जां छोटी-मोटी गल्लां पिच्छें तलाक ऐ, ते ओह् गलत ऐ। ओह् गलत ऐ ना? ओह् ते जां कुछ अजकल ते एह् बी होई गेदा, में इक जगह पढ़ा दी ही, कोई कुड़ी ने लिखे दा हा कि मेरा तलाक तां होएआ कि मी एह्दी टाइमिंग सैट्ट निं बैठदी ही। एह् जिसलै, मतलब, नौकरी उप्पर जंदा हा ते इन्नै आइयै बैड उप्पर खलारा सुट्टी ओड़ना, मी आइयै चुक्कना पौंदा हा। एह् कोई रीजन ते निं ऐ। कुछ सैह्ना पौंदा, दोनें साइडें सैह्ना पौंदा ते तां गै घर चलदे न। इन्नी इन्नी गल्लें परा निं ना, फिर घर टुट्टी जान। तलाक कोई छोटी गल्ल निं होंदी। जिसलै बड्डी मजबूरी होई जाए जां कोई लाइफ पार्टनर इक दूसरे कन्नै नेईं नभाई सकदे, फ्ही तलाक होना चाहिदा। अदरवाइज मेरे स्हाब कन्नै जे में एह् सोचां ते में एह् आखगी कि एह् छोटी-छोटी गल्लें पिच्छें ना अपने घर तबाह नेईं करो, है ना? एह्दे कन्नै केह् होंदा, दो लड़की लड़के दे इलावा फैमिलियां खराब होई जंदियां दो। ते जे बड़ी मजबूरी ऐ ते गल्ल अलग ऐ, इ'यां छोटी-छोटी गल्लें पिच्छें समझौते करने ठीक ऐ, है ना? मेरे स्हाब कन्नै। हून तुं'दी केह् राय ऐ, तुस दस्सी सकदे ओ। ठीक ऐ, गल्ल ते रिश्ता बची दा गै र'वै ते उ'ऐ अच्छी। बिल्कुल, बिल्कुल। बचे दा गै र'वै। बिल्कुल ठीक ऐ। ते अच्छा, हां जी मैडम जी, तुं'दे कन्नै गल्ल करके, केह् नांऽ तुं'दा? हां जी, तुसें गी पुच्छा दी। मनीषा। अच्छा, तुस केह् इस ग्रां दी ब्होई दियां ओ? किन्नी देर होई तुसें ब्याहे दे? 3 साल होई गे। अच्छा, कनेहा ग्रां ऐ? ठीक ऐ। पिच्छू केह्ड़े ग्रां दे ओ? काह् पोता। कुत्थै? काह् पोता, जंद्राह मनवाल आह्ली साइड। अच्छा, अच्छा। ओह् ग्रां शैल हा एह्? ठीक ऐ, दोनों ठीक न। नहीं, ज्यादा केह्ड़ा शैल लग्गा? ज्यादा इ'यै शैल लगदा भाई, पता निं केह् गल्ल ऐ। अस सारे पासै जन्ने नी, घर जेल्लै आना, आखने, "अस साढ़ी नेही जगह कुतै ज्यादा इ'यै गै शैल ऐ, में भैन दे घर गेदी नींदर इद्धरा रेहा, मसुआं कल सुत्तियां, घर आनियां ते पता लग्गेआ। सच्च गै, प्योकै बी निं जान होएआ। पता निं केह्, हून इ'यां इ'यै गै शैल लगदा। एह् गल्ल ऐ, जित्थै दे अस रौह्ने आं ना, केह् पता हून। हां, नेईं, जित्थै अस रौह्ने आं ना, ओह् जगह कन्नै प्यार होई जंदा। स्हेई गल्ल ऐ। पता निं केह् गल्ल ऐ। हून में कुसै लै, में बी केईं बारी सोचनी आं कि अपनी जगह किन्नी प्यारी लगदी ऐ ना। हां। ते ओह् ऐसी, मतलब, जित्थै बी जागे तुस, जिन्ने मर्जी अच्छी जगह जागे ना, अपना घर गै शैल लगदा ऐ। हून पता ऐ इत्थै गै रौह्ना ऐ ते इ'यै ग्रांऽ शैल ऐ, है ना? नेईं, अपने गै आदमी शैल लगदे, अपना ग्रांऽ शैल लगदा। स्हेई। पता निं केह् गल्ल ऐ। में उं'दे घर, सच्च गै उं'दे घर गेई साल बाद, में पूरी रात निं सनोएआ गै निं, मिगी पता निं चलेआ केह् होआ। 1 बजे घर पुज्जी दी, किन्नी दूर ऐ पौनी दी। हां। अच्छा, पौनी गेदे हे तुस इत्थै, पुंछ आह्ले पासै? हां, इद्धर। अच्छा, अच्छा। अपना गै शैल लगदा, फ्ही जनेहा मर्जी गै। इ'यै उ'ऐ ग्रांऽ लगदा शैल, उ'ऐ घरै दे बंदे चंगे लगदे। बिल्कुल, बिल्कुल। उ'ऐ अच्छा लगदा। होर केह्। इ'यां गै घर च समझौता र'वै, प्यार बनेआ र'वै। हां, प्यार तां गै शैल लगदा। तां गै शैल। तां गै शैल लगदा। हर कुड़ी गी, इक नूंह् धी गी अपनी फैमिली अच्छी तां गै लगदी कि उसी सुख मिलै दा। बिल्कुल स्हेई गल्ल ऐ। तां गै ओह् ते कुछ सिक्खी लैना अपने हत्थ बी होंदा ऐ, है ना? हां, ओह् ते है। हां, कुछ अपने हत्थ बी होंदा ऐ, एह् निं होंदा कि तुस हमेशा, ओह् अच्छाई करदा र'वै ते अग्गों बुराई करदा र'वै, ना, एह् दोनें साइडें गै। ओह् ना, दोनें साइडें तुस इक दूए कन्नै निभाओ, मिलियै बैठो, इक दूए दे दुख सुख सांझे। छोटी मोटी गल्लां हर घर च होंदियां, है ना? कोई घर ऐसा निं ऐ जित्थै इक दूए कन्नै कुछ ऐसा होंदा निं होए। ते उस गल्लें गी लेइयै बैठी जाना ते ओह् कोई तरीका निं होंदा ना। तां गै बने दा सुख ते दुख, जित्थै सुख ऐ उत्थै दुख बी उत्थै दुख बी ऐ। एह् जिंदगी ऐ, अप्स एंड डाउन्स आने आने ऐ। अच्छा बी होना, बुरा बी होना। हां जी, तुस बड़ियां शांत बैठी दियां ओ, केह् गल्ल? चाची होर इत्थै आओ ना अग्गें, चाची अग्गें आओ, इद्धर आओ ना, आओ। आई जाओ, इद्धर आओ, तुं'दे कन्नै गल्ल करनी। अच्छा, केह् नांऽ तुं'दा? रीता देवी। अच्छा, तुस बी कोई अपने विचार सांझे करो साढ़े कन्नै। चलो, बड़ा प्यारा ग्रांऽ ऐ, बड़े अच्छे लोक ऐ सारे, इज्जतमान मिलदा। अच्छा, तुं'दियां बेटियां हैन? अच्छा, असें बेटियें दे बारे च ज्यादा इमोशनल होई गे, ज्यादा गल्लां करी दित्तियां।